आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा नू बरचका एंग्है छोटे छोटे लोला चोन्हा ख़द्दारिन अरा एंग्है अयंग बंग भाई बहिन, एंग्है संगी जुड़ी और नम्है बीच नू नम्है गुमला जिलन ता जिला परिषद दई लक्ष्मी और नम्है धर्म अगुवा ददस चितरंजन उराँव और ई कार्यकर्ता दई गारिन, ददा गारिन और नम्है बीच नू मुख्य अतिथि दई शांति होरमारिन एंग्है तहे दिल ती सौंसे जियन ती जय धर्मेस। तो इन्ना नम्है समाज ता आरिन एरर की और नम्है समाजन एरर की बहुत दुख लग्गी। शायद अक्कुन इसन इन्द्रिम बंडा इड़ना गही बजार रहचा या तो अरखी गही बजार रहचा, होले अक्कुन चिलर कबर आलर कोचगो लेखे खोपर करओर पहें, लेकिन इन्ना नम्है समाज गही इसन कर करम मना लगी, तो आलारिन एरा, एरा कम संख्या नू बरचका रअनर। कोई बात मल्ला, एरा एरा धीरे धीरे सिखरोत। तो अक्कुन नम्है मझी नू दू कत्था बीजियस पंचू बाबस इन्ना नन्ना चीजन और शैतानन मनअर की आस एन्दा गड्डी नू आस दुख तकलीफ ती बेड़ारका रहचस और इन्ना चाला अयो गही सेवा पूजा ननर की आस गही जिया काया नू एकासे शांति ख़क्खरा अदिन नम्है बीच नू तिंगियस। अन्नेम एन सरना समाज ती अम्बर की नन्ना समाज नू भटकारकी रहचन। तो ओन्टा कत्था निंगा बार बार तेंगा मा तोक्की नीम मेंजका रअदय उतय एंग्है बारे नू। तो इन्ना गेच्छा गेच्छा कुद्दा लक्की रएन नन्ना समाज नू कालर की भटकारन और अदी गही सेवा पूजा नंजन एंगा गे एन्दरा हूँ मल ख़क्खरा। इन्ना सरना धरम नू बरअर की इन्ना एंग्है जिंदगी बछरा। इन्ना शायद चाला अयो गही पूजा मल नंजका होले एन विधवा बनर की उक्की रओन पहें। तो इन्ना विश्वास नने इन्ना ओन्टा ओन्टा एड़पा नू चाली नू बरअर की इन्ना अवतार तंग्है रूपन एदा लक्की रई चाला अयो। इन्ना एदा एड़ो बेड़ो मनोर कुँड़ुख़र, इन्ना दव ले नीम विश्वास नना का इन्ना चाला अयो और धर्मेस नमन एका लेखे कत्थन तेंगा लगनर। इन्ना नम्है बिनती और भजन मनी तो दाई बगर गही, ददा बगर गही असवारी मना हेलरी। होले नन्ना समाज ता आलर और इन्ना अपन समाज ता आलर भी बअनर का इन्ना पगलर अलग करनर, भरनी भनानर। लेकिन अगर नम्है दिल नू और आत्मा नू चाला अयो और धर्मेस मल समसरोर तो नमा एन्देर सवाल और जवाब चिआ लगी अदिन कल्लोत। इन्ना असवारी मनदत, नमा गे चाला अयो चाल चिई का नमा गे एका डहरे नू और एन्देर सच्चाई चाला अयो चिआ लगी अदिन। तो इन्ना विश्वास नने इन्ना नन्ना समाज नू कालोर, एन्दम भटकारोर, लेकिन नमा गे सुख शांति कभी मल ख़क्खरो। इन्ना नमा गे सुख शांति बेद्दना रई, तो इन्ना सरना सेवा नने, नन्ना धरम नू भी भटकारा, नम्है समाज ता आलय अलग-अलग ग्रुप, अलग-अलग धरम नू परिवर्तन मनर की इन्ना एड़ो बेड़ो मंजका रअनय। चाहे नीम मंदिर कालोर, चाहे गिरजा कालोर, चाहे तो एकअम दुनिया नू कालोर, लेकिन नमन चाला अयो और धर्मेस इकला ई सृष्टि बंचा अउलम और नमा ई धरती नू इकला पैदा मंजकत अउला नमन चाला अयो लिच्चा की तैया का नम्है जिंदगी ई धरती नू एन्दा उल्ला उज्जना रई। तो नमा अंधविश्वास अम्बा मना और नन्ना समाज नू अम्बा कला इन्ना तो होरमर गही और होरमर गने रई, लेकिन धर्म परिवर्तन अम्बा नना। इन्ना धर्म परिवर्तन ननर की एन एड़ो बेड़ो मंजकन, एंगा गे एन्दरा हूँ मल ख़क्खरा। इन्ना दुनिया दुनिया भटकारकन, एंगा गे एन्दरा हूँ मल ख़क्खरा। इन्ना बरअर की ओन लोटा अम्मे, ओन मिठे तीखिल चिअर की और चाला आयो गही नामे ननर की इन्ना एन्दा कोहा कोहा दुख और तकलीफ भोंगा लगी रई। इन्ना बिनती और प्रवचन भर दौले याद नने, ताकि अपन अपन जिया नू, काया नू या तो एड़पा नू भी दुख तकलीफ रई अदिन आ बिनती गने, अनादि बिनती और प्रवचन गने नीम खंडके। इन्ना मानिम गेच्छा मनो। इन्ना नम्है मझी नू अक्कुन नम्है धर्म गही काम नना लगी रई शांति दई। दव दव कत्थन तिंगी, इन्ना लक्ष्मी दई तिंगिया का नम्है समाज इन्ना अच्छा रई। और इन्ना आलर भटकरार की एकसन एकसन एड़ो बेड़ो मना लक्कर रअनर। तो नीम धर्म गही कत्थन तेंगोर, इन्ना मान लिए, एन निम्है आगे बरचन और समाज गही कत्थन तेंगा लगेन। और एंग्है अड्डा नू, एंग्है लेखेम कोई बहिन बरओ, आद समाज गही कत्थन तेंगो, अदी गे नीम सहारा चिए, आ बहिन गही उल्टा पल्टा, अदी गही बारी नमके कछनखरआ, अदी गे साथ चिए, अदी गे सहारा चिए, ताकि आद आगे गूटी काला सकी। इन्ना नामिम बअदत का निंदा शिकायत अमके नना, लेकिन नम्है समाज नू इन्ना खंड खंड बटा मना लगी रई। समाज ता आलर ग्रुप कमआ लक्कर रअनर, तो नम्है समाज काय गो भाग नू बटरकी रई। तो एन्ने कत्था अम्बा नना, इन्ना विश्वास नना, इन्ना पोक जे ओन्टा डहरे नू एकी, अन्ने ओन्टा डहरे नू नमा काओत, ताकि हुरमी चीज नमन एरो की और हटरो, इन्ना नम्है कमजोरी और एकता कमजोर एरर की हुरमी हेद्दे नमन दूर नन्नर आलर। इन्ना मानिम चौक हेद्दे दू रोज की कत्था हिके। चौक नू केरन तो ओन्टा आलस बरचस और बअदस बिहारिस हिकदस, दीदी, जब से झारखंड अलग हुआ, तब से हम लोग को बहुत दिक्कत हो रहा है। तो एन बाचन कि काहे, काहे दिक्कत हो रहा है? क्या आपका बिहार सरकार आपको ध्यान नहीं देती है? वो आपको सुविधा नहीं देती है? जब झारखंड और बिहार जुड़ा हुआ था, तो आपको क्या फायदा होता था, जे कि आप ऐसा बोल रहे हैं? तो आस बाचस एन्दरा, झारखंडी लोग का सब चीज सुविधा है, उन लोग का जमीन सस्ता है। और दूसरी बात मंजा, इन्ना नम्है समाज ता बहिन बगय ही बेंजा मना लगी नन्ना जातियर गने। तो नम्है बहिन बगरिन फसबार की आर नम्है जो फायदा रई, अदिन एसटी गही लाभ उठबआ लगनय। तो इन्ना होश नने, इन्ना अकिल नने, इन्ना नम्है समाज कमी मल्ला, इन्ना एरे नम्है पूर्वजेर होरमिन कमचय की केरका रअनय। अक्कुन इसन मन्ने रई, मन्ने गही अतख़ा एन्दा सुन्दर उड़ियारआ लगी, अतख़ा एका मज्जु बजड़ारआ लगी मला। तो नमा गे ई मन्ने ता अतख़ा नियर, नमा गे ओन जोट और दव लेकन ओन्टा डहरे नू नमा गे काना गही जरूरत रई। इन्ना नम्है लड़ाई झगड़ा मल ननोत, इन्ना ईरका रअदय होतय, एका एड़पा नू लड़ाई झगड़ा मनी, आर गही एड़पा नू एकासे स्थिति बीती। और एका एड़पा नू हँसी खुशी ती रअनय आर गही एड़पा और आर गही जिंदगी एन्दा सुन्दर बीती। तो इन्ना नम्है समाज गही सबसे बड़का ओन्टा दुश्मन रई और आद एन्देर चीज हिके। तेंगे नी? अरखी और झरा। तो नमा ओन्टा चीजन मल ओनोत और अदिन मल चलबोत तो नम्है समाज मल चलरओ। अक्कुन दुनिया नू पूरा प्रचार मंजा केरा और झारखंडी गही नामे बदनाम मंजा केरा, नम्है झारखंड राजी गही, नम्है नागपुर गही इन्ना बदनाम मंजा केरा राजी गही नम्है। आ बिहार ता आलस दिम एंगन एन्देर बअदस। आप लोग का दीदी सांस्कृतिक और रीति रिवाज दारू और हड़िया है। एन बाचन, आप कैसे जानते हैं? हमसे पूछिए। तो आस बाचस कि हम तो ऐसे ही सोचते हैं। नहीं है, हम लोग का पूर्वज ने नहीं बनाया है दारू हड़िया को, लोग ने बनाया है, हम लोग का पूर्वज ने नहीं बनाया है। और हम लोग का समाज में दारू हाड़ी नहीं चलता है। नीम सिरा सीता डंडी नू नीम सोचे के एरे, उन्दिम काड़ी नू, सिरा सीता डंडी ही उन्दिम काड़ी नू, एकासे अइय्या पूर्वजर तोड़का रअनय डंडिन, अइय्या तिम नीम सोचे, होरमय गही नन्ना राजी ता आलय तो बअनय, लेकिन नम्है समाज ता आलय भी बअनय, का इन्ना नम्है समाज नू, इन्ना कुँड़ुख़र गही अरखी और झरा, चाला पच्चो गे इन्ना झरा मल हनी तो चुरखोय, तो एकासे पूजा मनो, मला, नम्है समाज नू अरखी और झरा मल्ला चलरका, नीम सिरा सीता डंडी नू, नीम सोचे के एरे, एका बारी सृष्टि बंचा, और इन्ना चंदो और बीड़ी आ बिजुतम, नम्है सिरा सीता डंडी हिके, अइय्या नम्है पूर्वजर टूड़का रअनय, का तम्है जिंदगी एकासे रहचा, अदिगहिन टूड़का रअनय। तो अदिन नीम सोचे के एरे, अम्बे बा, का इन्ना कुँड़ुख़ समाज नू अरखी और झरा चलरकी रई, मल चलरकी रई। नेग जोग नू, बेंजा पाही नू, एकसन हूँ नम्है नू अरखी झरा मल चलरकी रई। लेकिन नाम अरखी और झरा नेग नियम नू लग्गी बअर की नमा एन्दा गड्डी नू खतरका रअदत। तो ए आयो बाबा निम्है ती बिनती ननेन का इन्ना अरखी झरा नू अम्बे डुबरा। अक्कुन लक्ष्मी दई बाचा का ख़द्द ख़र्रन पढ़ता, दव ले लिखता, होरमिन ती कोहा शिक्षा हिके, शिक्षा के साथ साथ धरम और करम। जब तक नमा ख़द्द ख़र्रन मा पढ़तोत, तब तक आर गे बुद्धि मा मनो, और नम्है धरम अड्डा नू मा होओत, तब तक आर धरम करम बल्लोर। तो इन्ना नमा गे सोचना की जरूरत रई। इन्ना नम्है समाज नू कोई भी बहिन बरई, तो अदिगे इन्नेम साथ चिओत, नमा अदिगे सहारा ननोत, ताकि आगे गूटी कालो। जैसे कि अक्कुन एन ओन्टा एग्जांपल निम्है हेद्दे बआ लगेन, जैसे निम्है हेद्दे एन बरचन, टाइम ओथरर की एंगा ख़द्दस छोटे गो रअदस, आसिन अम्बर की एन काहे बरचन, एंगा गे सरकार वेतन मा चिआ लगी, संस्था एंगा गे पैसा मा चिआ लगी, लेकिन निम्है मझी नू एन एन्देर गे बरचन, टाइम ओथरर की एंग्है समाज आगे बढ़ी। तो नीम आयो बाबा, होस नने, ए दव लग्गा टिडू खतरका रओर। इन्ना नमा गे चिंता नन्ना गे जरूरत रई। नम्है पूर्वजर हुरमिन कमर के केरका रअनर। इन्ना डंडी टूड़का रअनर। इन्ना धरम करम हुरमी कुछन कमचे के केरका रअनर। तो नमा गे एका बहिन आगे बरओ, अदिगे पट्टी कभी उल्टा पलटा के कछनखरआ, अदिगे नमा गे साथ चिअना गे जरूरत रई। तो इन्ना कहावत रई का बिल्ली जे लगरी, तो आ बिल्ली गही कूटी कूटी ऊखा रई, अदी गही आगे बिल्ली रई। तो नमा गे अदिन सोचना गही जरूरत रई, नमा गे हुरमी कुछन कमर के केरका नम्है पूर्वजर। तो होरमय होस नने, इन्ना बुद्धि नने, धरम करम गही साथ साथ ख़द्द ख़र्रन तेंगे और अपन समाजन आगे बढ़बे। इन्ना चितरंजन ददस बरचस, तो आस गे कोई संस्था ती पैसा मा ख़क्खरई, आस अपन मुक्का ख़द्दन अम्बा अम्बा ऊखा और माख़ा और इन्ना जीव जान लगाय के और इन्ना काम नना लग्गा रअदस धरम गही। तो इन्ना एन्दा उल्ला नीम खतरका रओर, एन्दा उल्ला खतरका रओर, एन्दा उल्ला इन्ना ख़न्दरओर कुँड़ुख़र, इन्ना बुद्धि इन्ना कत्थन तेंगोन इन्ना एंग्है बीच नू हूँ और दादा बगर बाचका रअनर धरम अगुवा, इन्ना आर गे हूँ मौका चिअते हुए निम्है मझी नू ओन